नमस्कार, आप देख रहे हैं आरजे न्यूज और मैं हूं आपके साथ राहुल अग्निहोत्री। छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेशाध्यक्ष अमित बघेल एक दिवसीय बालोद दौरे पर रहे। उन्होंने शहर के गोंडवाना भवन में पदाधिकारियों की बैठक ली और इस दौरान उन्होंने बूढ़ादेव यात्रा के दूसरे चरण की तैयारी का जायजा लिया। उन्होंने आरजे न्यूज से बात करते हुए बताया कि जल्द ही पूरे प्रदेश भर में बूढ़ादेव यात्रा निकाली जाएगी। हर गांव से कांसा लेकर रायपुर के बूढ़ा तालाब में बूढ़ादेव को स्थापित किया जाएगा। आज बालोद जिला छत्तीसगढ़िया क्रांति सेना सर्व आदिवासी समाज के संयुक्त बैठक रखे गे रहिस हे और बूढ़ादेव यात्रा के दूसरा चरण के आगाज हो गए हे। अब पूरा प्रदेश भर में बैठक के दौर चलत हे। पहली चरण में, बूढ़ादेव यात्रा के पहली चरण में प्रत्येक गांव देवता के अंगना के माटी सकेले हन और बड़े जान रायपुर के बूढ़ा तरिया में चौरा निर्माण करे हन। चौरा सिरजन करे के बाद ये दूसरा चरण के जोन तैयारी हे, तेमा पूरा प्रदेश भर के हर घर से अपन पुरखा देवता, कुल देवता, बूढ़ा देव के मूर्ति के, विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति की स्थापना खातिर कांसा दान महा उदीम ल लेकर के लगातार बैठक के दौर चलत हे। और ये बैठक में बालोद जिला पूरा ऊर्जा के साथ भरे हुए हे। प्रथम चरण में, पहली चरण में बालोद जिला बहुत शानदार, अच्छा प्रदर्शन करके पूरा जिला भर से माटी सकेल के छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के बूढ़ा तरिया में समर्पित करिस। बूढ़ा देव के नाम से चौरा बने। अब विश्व के सबसे बड़े कांसा के बूढ़ा देव के मूर्ति निर्माण के तैयारी चलत हे। तेमा पूरा प्रदेश भर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन और सर्व आदिवासी समाज के सबो पदाधिकारी, कांसा के बूढ़ा देव के मूर्ति निर्माण के तैयारी चलत हे। तेमा पूरा प्रदेश भर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन और सर्व आदिवासी समाज के सबो पदाधिकारी भाई बहिनी मन कांसा दान महा उदीम ल लेकर के हर घर जाही। और आपके चैनल के माध्यम से हमर देखने वाला छत्तीसगढ़िया दर्शक भाई बहिनी मन से मैं निवेदन पैलगी करत हूँ कि अपन अपन घर से टूटहा हंडा, फूटहा कराही, डुआ, झारा, जतका भी कांसा के हे, बटलोही, ये मन ला दान जरूर कराव। आपके दान दिए कांसा से नेर कांस, फूल कांस, तांबा, पीतल, जौन भी आपके यहाँ बर्तन हे, जेन मन ह अभी काम नहीं आवत हे, पठेरा में मढ़ा दे हन, वो सब कांसा मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना और सर्व आदिवासी समाज के भाई बहिनी मन ला दान दव। अपन कुल देवता में चघा के, अपन पुरखा देवता में चघा के वो कांसा ला हमन ला दव। वो कांसा ला टघला के विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति हमर रायपुर के बूढ़ा तरिया में स्थापित करबो। ओमा आपके भी अंश लगही। आप ला भी अपन कुल देवता की स्थापना के शुभ अवसर में ये अवसर दिए जाते। आपो मन अपन अपन घर से कांसा निकाला, कांसा दान। शुरुआत तो आज बैठक हो गए। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिहाँ जिहाँ भी बैठक होवत हे, ओकर दूसरा दिन से शुरुआत करत हे। पहले पूरा सबला फिर से संपर्क करही, सबसे मिलही जुलही। जतका हमर छत्तीसगढ़िया मूल निवासी समाज हे, हमर पदाधिकारी मन, सेनानी मन जा करके ये विषय ला रखही। और तैयारी तो समझ लो, जेन दिन ले पहली चरण सिरइस हे, दूसरा चरण की तैयारी शुरू हो गए हे। कुछ कारण से जेल यात्रा के लाभ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल मिले हे और ओकर बाद से थोड़ा स्थिति जेल में रहिस हे। अब पुनश्च फिर से पूरा ऊर्जा के साथ में ये यात्रा ला प्रारंभ करत हे और 8 अप्रैल के छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में छत्तीसगढ़िया मन के महाकुंभ सकलाही, बड़े गंगा के रूप में सकलाही, और वहाँ कांसा दान के जोन बड़े परब हे, बड़े तिहार हे, ओला करही। और झारा झारा नेवता सबो छत्तीसगढ़िया मूल निवासी भाई बहिनी मन ला आपके चैनल के माध्यम से झारा झारा नेवता पठोवत हौं। आवव, कांसा दान महाउदिम में सहभागी बनव, अउ उहाँ बढ़िया एक संघरा जुरियाबो, दार भात खाबो, अउ ये बड़े तिहार ला एक संघरा मिल के मनाबो। सुरता राखिहा, 8 अप्रैल, पिछले बार पहली चरण के समापन हमन 18 अप्रैल के करे रहेन। ये पइत के दूसरा चरण के जोन कांसादान महा उदीम के कार्यक्रम हे, वो 8 अप्रैल के बूढ़ा तरिया में, रायपुर में सब ला जुरियाना हे, सब ला झारा झारा।